हेलो स्टूडेंट्स मु देवाशीष आज मु तुम मनकर लाइफ साइंस फर्स्ट चैप्टर पोषण बा न्यूट्रिशन रा क्लास करने को जाऊँ। प्रथम आम पढ़ा शरीर समन्वित भाव होता असंख्य जैव रासायनिक प्रक्रिया जो जीवनधारा अव्याहत रही है। ये सब प्रक्रिया शक्ति आवश्यक माने शरीर में समन्वित भाव होता असंख्य जैव रासायनिक प्रक्रिया समन्वित माने मिलमिशी होता असंख्य जार गणना कर जैव रासायनिक प्रक्रिया माने रासायनिक प्रक्रिया केमिकल रिएक्शन होता है बाहर जोटा शरीर भितर होता है जोटा जीव मानकर शरीर भितर होता है ताको जैव रासायनिक प्रक्रिया बोली कह जाए। ता जो आम जीवन धारा अव्याहत रही ए सब प्रक्रिया शक्ति आवश्यक। ये सब प्रक्रिया माने जैव रासायनिक प्रक्रिया रे जो कार्य जो प्रक्रिया चली थाए तापाई आमर शक्ति आवश्यक। ता छड़ा कोष टिश्यू तथा अंग प्रत्यंग गठन अर्थात शरीर गठन पाई शरीर वृद्धि मरामती पाई विभिन्न उपादान दरकार जो उपादान आम कौन पोषण बा न्यूट्रिशन आम पाई था। जीव खाद्य एक समस्त चाहिदा पूरण करिथाए जीवर खाद्य ए समस्त चाहिदा पूरण करथाए माने खाद्य द्वारा ही जीव यही सब उपादान बा शरीर गठन मरामती यही सब कार्य जीवर खाद्य आहरण द्वारा होता है। शक्ति आहरण उपादान संग्रह पोषण जरिए होता है। पोषण जरिए कौन कौन होता है शक्ति आहरण माने खाद्यर शक्ति आहरण कले उपादान संग्रह माने खाद्यर उपादान संग्रह कले यह जरिए पोषण बा न्यूट्रिशन जरिए होता है। सबुज उद्भिद माने आलोक संश्लेषण प्रक्रिया बा फोटोसिंथेसिस निज खाद्य निजे प्रस्तुत करथांती। आलोक संश्लेषण प्रक्रिया क्लोरोफिल माध्यम निज खाद्य निजे प्रस्तुत करिथांती। परिवेश आवश्यक पोषक मध्य ग्रहण करथांती। परिवेश जैविक अजैविक पोषक मध्य ग्रहण करथांती जेपरिक नाइट्रोजेन कार्बन नाइट्रोजेन ऑक्साइड इत्यादि। किंतु प्राणी और अन्य सब जीव खाद्यपाई उद्भिद उपरे प्रत्यक्ष बा परोक्ष उपर निर्भरशील माने प्राणी माने किपरि बा अन्य सब जीव खाद्यपाई कहा कहा उपर निर्भरशील होइथांती ना उद्भिद उपरे ओ प्रत्यक्ष किपरि ना प्रत्यक्ष माने जो माने गछपत्र खाउछन्ती तापर जो माने मांसासी से माने प्राणी मानव खाउछन्ती जो माने तृणभोजी प्राणी मानव खाउछन्ती से माने गछपत्र को खाइले जहाँ बेले केटा प्रत्यक्ष हला। मांसासी प्राणी माने डायरेक्ट गछर पत्र हेरिका को न खाइकी से क्या खाइले तृणभोजी प्राणी मानव को खाइले तेणु एठी कौन हला परोक्ष हला। तापर हूँ कौन से माने उद्भिद द्वारा प्रस्तुत और गच्छित खाद्य पदार्थ को बा अन्य प्राणी को खाद्य रूपे ग्रहण करथांती। प्रकृत में खाद्य साधारणतः जटिल अवस्था थाए जीव शरीर मध्य यह सरल उपादान परिणत हो सब अंग प्रत्यंग उपलब्ध होता है। माने साधारणतः खाद्यटा को अवस्था थाए जटिल अवस्था यह जिते जीवर शरीर भितर को जाए से सरलीकृत उपादान परिणत हो विभिन्न जैव रासायनिक प्रक्रिया साहाय्य करता है से शक्ति उत्पादन होता है। सेठारे सरल खाद्यर दहन बा जारण घटी से शक्ति मोचित होता है। तापर शक्ति मोचन एक तथाकथित ध्वंसात्मक प्रक्रिया माने ध्वंसात्मक प्रक्रिया माने शक्ति मोचन माने शक्ति उत्पादन होगा कौटू ना खाद्यर दहन बा जारण जो C6H12O6 माने ग्लुकोज जो ऑक्सीजन सहित दहन घटी जारण घटी सारा पर से जो शक्ति उत्पादन होला से शक्ति उत्पादन होगा द्वारा शक्ति मोचन माने हेबा द्वारा जैव रासायनिक प्रक्रिया है से जैव रासायनिक प्रक्रिया जो आम शरीर में शक्ति माने शरीर जीवन धारा अव्याहत रही तापर से शक्ति मोचन एक ध्वंसात्मक प्रक्रिया कारण खाद्य कही नष्ट है से जो गोटे ध्वंसात्मक प्रक्रिया तेणु यहाँ अपजय बा काटाबोलिज्म बोली कह जाए माने यहाँ कौन काटाबोलिज्म बा अपजय बोली कह जाए। नेक्स्ट पैराग्राफ को आसवा सेहीपरि खाद्य शरीर गठन आदि आवश्यक उपादान सृष्टि करने एक गठनमूलक प्रक्रिया जो थे कि आम उद्भिद ही करें खाद्यर शरीर गठन में आवश्यक उपादान को से संग्रह करता है जेपरिक कार्बन ऑक्सीजन नाइट्रोजेन तापर विभिन्न प्रकार सल्फर क्लोरीन सल्फर आयरन एगुरा सब से कौन करता है ना गठन कर किए साहाଯ୍य करता ना उद्भिद गठन कर आकार फल आकार रखी थाए तेणु यहाँ उपादान सृष्टि करने एक गठनमूलक प्रक्रिया तेणु यहाँ चय बा आनाबोलिज्म बोली कह जाए। चय और अपचयर समाहार होची चयापचय माने मेटाबोलिज्म चय माने एपटे जो अच्छी आम ध्वंसात्मक प्रक्रिया बा अपचयटा एपटे आमर जो अच्छी चय बा गठनमूलक प्रक्रिया यहाँ मिसला चय और अपचयर समाहार हो चयापचय बा मेटाबोलिज्म हो थाए।
ଏହା ଜୀବ ଶରୀରରେ ସବୁବେଳେ ଚାଲିଥାଏ। ସୁତରାଂ ଜୀବକୁ ସକ୍ରିୟ ଓ ଜୀବନ୍ତ ରଖିବାରେ ଏହା ମହତ୍ତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ଗ୍ରହଣ କରିଛି। ଜୀବକୁ ସକ୍ରିୟ ମାନେ ଜୀବକୁ ଜୀବନ୍ତ ରଖୁଛି ଆଉ ସକ୍ରିୟ ମାନେ ତାଜା ରଖିବା ପାଇଁ କିଏ ସବୁବେଳେ କାମ କରିଥାଏ, ମାନେ କାହାର ମହତ୍ତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ଅଛି, ଯେଉଁଟାକି ଚୟାପଚୟର। ତାପରେ ହେଉଛି କ'ଣ, ଏଥିରୁ ସ୍ପଷ୍ଟ ହୁଏ ଯେ ବଞ୍ଚି ରହିବା ପାଇଁ ଜୀବର ଖାଦ୍ୟ ଆବଶ୍ୟକ ହୋଇଥାଏ। ବଞ୍ଚି ରହିବା ପାଇଁ ଜୀବର କ'ଣ ହୋଇଥାଏ ନା ଖାଦ୍ୟ ଆବଶ୍ୟକ ହୋଇଥାଏ। ତାପରେ ଖାଦ୍ୟର ପ୍ରକାର ଭେଦ ଆମେ ପଢ଼ିବା। ରାସାୟନିକ ଗଠନ, କାର୍ଯ୍ୟ, ଶକ୍ତି ପ୍ରଦାନକାରୀ କ୍ଷମତା ଉପରେ ନିର୍ଭର କରି ଆମେ ଖାଉଥିବା ଖାଦ୍ୟକୁ ମୁଖ୍ୟତଃ 6 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରିଛେ। ମାନେ ଖାଦ୍ୟର ପ୍ରକାର ଭେଦ କିପରି କରାଯାଇଛି ନା ରାସାୟନିକ ଗଠନ ଫାର୍ଷ୍ଟ ପଏଣ୍ଟ, ସେକେଣ୍ଡ ପଏଣ୍ଟ ହେଉଛି କାର୍ଯ୍ୟ ଓ ଶକ୍ତି ଓ ପ୍ରଦାନକାରୀ କ୍ଷମତା ଉପରେ ନିର୍ଭର କରି 6 ପ୍ରକାର କରାଯାଇଛି। ପ୍ରଥମେ ହେଉଛି ଶ୍ୱେତସାର। ଶ୍ୱେତସାର କ'ଣ ଆମେ ପଢ଼ିବା, ଯେଉଁଟା ମିଠା ଜିନିଷ ଖାଦ୍ୟ ସେଇଟା ଆମେ ଏବେ ପଢ଼ିବା। ଶର୍କରା, ମଣ୍ଡଦ ଓ ଆମେ ଖାଉଥିବା ପ୍ରଧାନ ଶ୍ୱେତସାର। ଶର୍କରା, ମଣ୍ଡଦ ହେଉଛି କ'ଣ ସୁଗାର, ଷ୍ଟାର୍ଚ ଆଉ ସୁଗାର ହେଉଛି ଆମେ ଖାଉଥିବା ପ୍ରଧାନ ଶ୍ୱେତସାର। ଆଳୁ, ଭାତ, ରୁଟିରେ ପ୍ରଚୁର ପରିମାଣରେ କ'ଣ ଅଛି ଷ୍ଟାର୍ଚ ଅଛି, ମାନେ ମଣ୍ଡଦ ଅଛି। ଚିନି, ଗୁଡ଼ ଆଦିରେ ସୁକ୍ରୋଜ ଅଛି। ଏଇଟା ହେଉଛି ମେନ୍ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ, ଯେଉଁଥିରେ କି ଆମର ସର୍ଟ କୋଶ୍ଚିନ୍ ଅଧିକ ଆସେ। ଆଳୁ, ଭାତ, ରୁଟିରେ ପ୍ରଚୁର ପରିମାଣରେ ମଣ୍ଡଦ ଥାଏ। ଚିନି, ଗୁଡ଼ ଆଦିରେ ସୁକ୍ରୋଜ। ତାପରେ ଫଳରସ, ପନିପରିବାରେ ଗ୍ଲୁକୋଜ ଜାତୀୟ ଶ୍ୱେତସାର ଅଧିକ ପରିମାଣରେ ରହିଥାଏ। ଶ୍ୱେତସାରରୁ ଆମେ ସହଜରେ ଶକ୍ତି ଆହରଣ କରିଥାଉ। ଶ୍ୱେତସାରରୁ ଆମେ କ'ଣ ହେଇଥାଏ ନା ସହଜରେ ଆମେ ଶକ୍ତି ଆହରଣ କରିଥାଉ। ତାପରେ ଗ୍ଲୁକୋଜ C6H12O6ରେ ରହିଛି କାର୍ବନ। କାର୍ବନ ଏଥିରେ କେତେଟା ଅଛି ନା 6ଟା। ଓଜନ ବା ହାଇଡ୍ରୋଜେନ କେତେଟା ଅଛି 12ଟା। ଅମ୍ଳଜାନ କେତେଟା ଅଣୁ ଅଛି 6ଟା। ଏଇଟାକୁ ନେଇକି ଆମର କ'ଣ ହେଇଥାଏ ନା ଗ୍ଲୁକୋଜ C6H12O6 ଗଠନ ହୋଇଥାଏ। କୋଷୀୟ ଶ୍ୱସନ ବେଳେ ଗ୍ଲୁକୋଜର ଜାରଣ ଘଟି ଅଙ୍ଗାରକାମ୍ଳ ଓ ଜଳ ଉତ୍ପାଦନ ହୋଇଥାଏ। ମାନେ ଜଳ ଉତ୍ପାଦନ ହେବା ହୋଇଥାଏ। ଆହୁରି ମଧ୍ୟ କ'ଣ ହୋଇଥାଏ ନା ଶକ୍ତି ଉତ୍ପାଦନ ହୋଇଥାଏ। ଜଳ ସୃଷ୍ଟି ହେବା ହୋଇଥାଏ, ଶକ୍ତି ନିର୍ଗତ ହୋଇଥାଏ। ମାନେ କ'ଣ ହେଇଥାଏ ନା କୋଷୀୟ ଶ୍ୱସନରେ ମାନେ କୋଷ ଦ୍ୱାରା ଯେଉଁ ଶ୍ୱାସକ୍ରିୟାଟା ହେଉଛି ତା ଦ୍ୱାରା ଆମର କୋଷୀୟ ଶ୍ୱସନ ଦ୍ୱାରା ଯେଉଁ ତା ଦ୍ୱାରା କ'ଣ ହୋଇଥାଏ ନା ଗ୍ଲୁକୋଜର ଜାରଣ ଘଟିଥାଏ। ମାନେ ଗ୍ଲୁକୋଜର କ'ଣ ହୋଇଥାଏ ନା ଜାରଣ ବା ଦହନ ଘଟିଥାଏ କାହା ଦ୍ୱାରା ନା ଅମ୍ଳଜାନ ଦ୍ୱାରା ଦହନ ଘଟି ପୁରା କାର୍ବନ ଡାଇଅକ୍ସାଇଡ଼, ତାପରେ ହେଉଛି କ'ଣ ଏଟିପି, ତାପରେ ହେଉଛି ଆମର କିଛି ପରିମାଣରେ H2O ବାହାରିଥାଏ, ମାନେ କିଛି ପରିମାଣରେ ଶକ୍ତି ମଧ୍ୟ ବାହାରିଥାଏ। ତାପରେ ହେଉଛି 1 ଗ୍ରାମ ଶ୍ୱେତସାରରୁ କେତେ 16 କିଲୋ ଜୁଲ୍, ମାନେ 16 କିଲୋ ଜୁଲ୍ର ଶକ୍ତି ନିର୍ଗତ ହୋଇଥାଏ। ମାନେ 1 ଗ୍ରାମ ଶ୍ୱେତସାରରୁ କେତେ ନା 16 କିଲୋ ଜୁଲ୍ ଶକ୍ତି ନିର୍ଗତ ହୋଇଥାଏ। ତାପରେ ହେଉଛି ପୁଷ୍ଟିସାର ହେଉଛି ନା ପ୍ରୋଟିନ୍ ହେଉଛି କ'ଣ ନା ମୁଖ୍ୟତଃ ମାଛ, ମାଂସ, ଅଣ୍ଡାର ଧଳା ଅଂଶରେ ଛେନା ଓ କ୍ଷୀର ପରି ପ୍ରାଣୀଜ ଦ୍ରବ୍ୟ। ମାନେ ଏଥିରେ ପ୍ରାଣୀଜ ଦ୍ରବ୍ୟ କୋଉଟା ନା ମାଛ, ମାଂସ, ଅଣ୍ଡାର ଧଳା ଅଂଶ, ଛେନା ଓ କ୍ଷୀର। ତାପରେ ଉଦ୍ଭିଦ ଦ୍ରବ୍ୟ କୋଉଟା ଡାଲି ଜାତୀୟ ଶସ୍ୟ, ସୋୟାବିନ୍ ଆଦିରୁ ଆମେ ପୁଷ୍ଟିସାର ପାଇଥାଉ। ପୁଷ୍ଟିସାରର ମେନ୍ କାର୍ଯ୍ୟଟା କ'ଣ ନା ଶରୀରର ବୃଦ୍ଧି, ନୂତନ କୋଷ ଓ ତନ୍ତୁ ଗଠନ। ଏଥିରେ ତନ୍ତୁଟା ହେଉଛି କ'ଣ ନା ଟିସ୍ୟୁ, ଯେଉଁଟାକି ଆମର ଓଡ଼ିଆରେ ଲେଖାଯାଏ ତନ୍ତୁ। ତାପରେ ଏମିନୋ ଅମ୍ଳରେ ହେଉଛି କ'ଣ ନା ଏମିନୋ ଏସିଡ଼୍ର ଶୃଙ୍ଖଳ ଦ୍ୱାରା ପ୍ରୋଟିନ୍ ଗଠିତ ହୋଇଥାଏ। ପ୍ରୋଟିନ୍ ମାନେ ପୁଷ୍ଟିସାର ଗଠିତ ହୋଇଥାଏ। କାହାର ଶୃଙ୍ଖଳ ଦ୍ୱାରା ନା ଏମିନୋ ଏସିଡ଼୍ର ଶୃଙ୍ଖଳ ଦ୍ୱାରା। ତେଣୁ ପରିପାକ ହେଲେ ଏହା ଏମିନୋ ଅମ୍ଳରେ ହିଁ ପରିଣତ ହୋଇ ବିଭିନ୍ନ କୋଷ ନିକଟରେ ପହଞ୍ଚିଥାଏ। ସ୍ନେହସାର ଫ୍ୟାଟ୍ସ ବା ଲିପିଡ୍, ମାଂସ, କ୍ଷୀର, ଛେନା, ଲହୁଣୀ, ଅଣ୍ଡାର ହଳଦିଆ ଅଂଶ, ତେଲ, ଘିଅ, ସ୍ନେହସାର ଇତ୍ୟାଦି ହେଉଛି କ'ଣ ପ୍ରାଣୀଜ ଦ୍ରବ୍ୟ, ଯେଉଁଥିରେ ଆମେ ସ୍ନେହସାର ହିଁ ପାଇଥାଉ। ତାପରେ ଏଇଠି ଦେଖ ଗୋଟେ ହେଉଛି ଅଣ୍ଡାର ହଳଦିଆ ଅଂଶ, ଯେଉଁଥିରେ କି ସ୍ନେହସାର ଥାଏ। ଏପଟେ ହେଉଛି କ'ଣ ପୁଷ୍ଟିସାରରେ ଅଣ୍ଡାର ଧଳା ଅଂଶରେ ହିଁ ପୁଷ୍ଟିସାର ଥାଏ। ଏଇଟା ହେଉଛି ମେନ୍ ଗୋଟେ ସର୍ଟ କୋଶ୍ଚିନ୍। ତାପରେ କୋଷ ଝିଲ୍ଲି ତିଆରିରେ ଲିପିଡ୍ ପ୍ରମୁଖ ଭୂମିକା ରହିଛି। ଶରୀରରେ ସ୍ନେହସାର ଚର୍ବି ଭାବେ ସଞ୍ଚିତ ହୋଇ ରହେ। ଶରୀରରେ ସ୍ନେହସାରଟା କିପରି ରହିଥାଏ ନା ଚର୍ବି ଭାବରେ ସଞ୍ଚିତ ହୋଇ ସେ ରହିଥାଏ। ଆବଶ୍ୟକ ସ୍ଥଳେ କୋଷୀୟ ଶ୍ୱସନ ଦ୍ୱାରା ଏହା ଜାରଣ ହୁଏ। ମାନେ ଆବଶ୍ୟକ ବେଳେ ଯେତେବେଳେ ମନେକର ଆମେ ଉପାସ ଯେଉଁ କରୁଛେ, ମାନେ ଜାଗରକୁ ଆମେ ଉପାସ କଲେ, ଯାହାଫଳରେ କି ସେଥିରେ କ'ଣ ହେଉଛି ନା ଆମେ କିଛି ଖାଇଲେନି, ଯାହାଫଳରେ ଆମେ ଯେଉଁ ପୂର୍ବ ଦିନରେ କିମ୍ବା ପୂର୍ବରୁ ଯାହା ଖାଇଥିଲେ, ଯାହା ଚର୍ବି ଆକାରରେ ଆମର ସଞ୍ଚିତ ହୋଇ ରହିଥିଲା, ତାହା କ'ଣ ହେଲା ନା ଅକ୍ସିଜେନ୍ ସହିତ ଜାରଣ କରିକି ଆମକୁ ଶକ୍ତି ଦେଲା, ଯାହାଫଳରେ କି ଆମେ ସେଇ ଦିନଟା ଉପାସ କରିକି ରହିପାରିଲେ। ସେଇଥିପାଇଁ କ'ଣ ହୋଇଥାଏ ନା ଆବଶ୍ୟକ ସ୍ଥଳେ ସେ ଆମକୁ ଜାରଣ କରି ଶକ୍ତି ଯୋଗାଇଥାଏ। ଚର୍ମ ତଳେ ଚର୍ବିର ଏକ ଆସ୍ତରଣ ରହିଥାଏ। ଚର୍ବିଟା ହେଉଛି କ'ଣ ଗୋଟେ କୁପରିବାହୀ, ତାପ କୁପରିବାହୀ। ତେଣୁ ଚର୍ବିଟା ଆମ ଶରୀରକୁ ଉଷୁମ ରଖେ, ମାନେ ଶୀତ ଦାଉରୁ ଆମକୁ ରକ୍ଷା କରିଥାଏ। ଧାତୁସାର ଶରୀର ଗଠନ ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ଧରଣର ଧାତୁସାର ଯଥା ଲୌହ, କ୍ୟାଲସିୟମ୍, ଆୟୋଡିନ୍, ଫସ୍ଫରସ୍, ସୋଡ଼ିୟମ୍, ପୋଟାସିୟମ୍ ଆଦି ଆବଶ୍ୟକ ହେଲା। ଶରୀର ଗଠନ ପାଇଁ ଏହିସବୁ ଧାତୁସାର ଆବଶ୍ୟକ। ମୁଁ ଯେଉଁ ଏପଟେ ଯେଉଁ ଚୟ ବିଷୟରେ କହିଥିଲି ବା ଆନାବୋଲିଜିମ୍ ଯେଉଁ ଚୟ ବିଷୟରେ ଏପଟେ ମୁଁ ଯେଉଁ କହିଥିଲି,
ଜୟରେ କ'ଣ ନା ଖାଦ୍ୟର ଶରୀର ଗଠନ ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ ହେଉଥିବା ଉପାଦାନ ସୃଷ୍ଟି ହେବା ପାଇଁ ଏକ ଗଠନମୂଳକ ପ୍ରକ୍ରିୟା। ଏଇଗୁଡ଼ାକ ଆମ ଶରୀର ପାଇଁ ଯେଉଁକି ଉଦ୍ଭିଦ ଲୌହ, କ୍ୟାଲସିୟମ୍, ଆୟୋଡ଼ିନ୍, ଫସ୍ଫରସ୍, ସୋଡ଼ିୟମ୍, ପୋଟାସିୟମ୍ ଏଗୁଡ଼ାକୁ ହିଁ ସେ ସଞ୍ଚୟ କରିକି ସେ ତାଙ୍କର ଫଳ ଆକାରରେ ରଖିଥାଏ, ଯାହାଫଳରେ କି ତା ଦେହ ସାଗରରେ ଏରା ହିଁ ସେ ସଞ୍ଚୟ କରି ରଖିଥାଏ, ଯାହାଫଳରେ ଆମେ ଖାଇକି ତାଠୁ ଆମେ ଶକ୍ତି ପାଇଥାଉ। ସେ ହେଇ ଯୋଗୁଁରୁ ଏପଟେ ଲେଖା ହେଇଛି ନା ଧାତୁ ସାର ହେଉଛି ଏଇଗୁଡ଼ା ସବୁ ରହିଲା ଯେଉଁ ମୌଳିକ ଗୁଡ଼ାକ। ତାପରେ ହେଉଛି ଶରୀରର ଦାନ୍ତ ହାଡ଼ ଗଠନ ପାଇଁ କ୍ୟାଲସିୟମ୍, ଲୌହିତ ରକ୍ତ କଣିକାରେ ଥିବା ହିମୋଗ୍ଲୋବିନ୍ ବା HB ଗଠନ ପାଇଁ ଲୌହ ଆବଶ୍ୟକ ହୋଇଥାଏ। ଏହା ଛଡ଼ା ଶରୀରରେ ଆୟନ ସନ୍ତୁଳନ ରକ୍ଷା କରିବାରେ ଧାତୁ ସାରର ପ୍ରମୁଖ ଭୂମିକା ରହିଛି। ଆୟନ ସନ୍ତୁଳନ କ'ଣ ନା ଶରୀରରେ ଯେଉଁ ଅଛି ମାନେ ଲୌହ ପରିମାଣ ଯଦି ବହୁତ ବଢ଼ିଗଲା ସେଇଟା ବି ଦେହ ପାଇଁ ଖରାପ। ଲୌହ ପରିମାଣ ଯଦି ପୁଣି ଅଧିକ କମିଗଲା ସେଇଟା ବି ଦେହ ପାଇଁ ଖରାପ। ଯଦି ଆୟୋଡ଼ିନ୍ ପରିମାଣ ଅଧିକ ବଢ଼ିଗଲା ସେଇଟା ବି ଦେହ ପାଇଁ ଖରାପ। ସେ ହେଇ ଯୋଗୁଁ ମାନେ ଲୌହକୁ କେତିକି ପରସେଣ୍ଟ ଦେହରେ ରଖିଲେ ସେ ଯିବ, କ୍ୟାଲସିୟମକୁ କେତିକି ପରସେଣ୍ଟ ରଖିଲେ ସେ ହେବ, ସେ ଏଇଟାକୁ କିଏ କରିଥାଏ ନା ଧାତୁ ସାର ଆୟନ ସନ୍ତୁଳନ କରି ରଖିଥାଏ। ତାପରେ ହେଉଛି ଭିଟାମିନ୍। କୋଷରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ରାସାୟନିକ ପ୍ରକ୍ରିୟା ବା ଏନଜାଇମ୍ ସାହାଯ୍ୟରେ ହୋଇଥାଏ। এই যে জৈব রাসায়নিক প্রক্রিয়া আমি যে প্রথমে পড়িলে সেটা হচ্ছে কাহা দ্বারা হয়ে থাকে না এনজাইম দ্বারা হয়ে থাকে। ভিটামিন্রে থিবা উপস্থিতিরে সে সমস্ত প্রক্রিয়া সুচারু রূপে সম্পন্ন হয়ে থাকে, কারণ ভিটামিন যোগু হি এনজাইম বাহারি থাকে। ভিটামিন অভাবর শরীরে বিভিন্ন প্রকার রোগ হয়ে থাকে। ভিটামিন অভাবর মানে কম হয়ে থাকে না জীবসার, ভিটামিন ওড়িয়াটা হচ্ছে কোণ জীবসারের অভাবরে বিভিন্ন প্রকার রোগ হয়ে থাকে। জলর দ্রবণীয় ভিটামিন जोटा कि आमर गछपत्रर माने उद्भिदजात द्रव्य सेटा हूँ जल द्रवणीय। कौन कौन एग्जाम्पल अच्छे शाग, पनीपरिया, फल इत्यादि हूँ कौन उद्भिदजात पदार्थ। तापर हूँ चर्बी और तेलर द्रवणीय हूँ भिटामिन हूँ प्राणीज चर्बी और उद्भिदजात तेल। तेलर द्रवणीय भिटामिन हूँ कौन दुईटा, सेटा हूँ प्राणीज चर्बी आ गोटे हूँ उद्भिदजात तेल। तापर हूँ कौन ना जल बा वाटर। कोषरे थिबा कोषरस बा कोष जीवक बा साइटोप्लाज्म 70-90% जल रही है। आमर जो कोष अच्छी कोषरे जो साइटोप्लाज्म अच्छी बा जो कोष पदार्थ जो बहलिया अंश जो अच्छी सेटार केते परसेंट जल अच्छी ना 70-90% कोषर स्थिति और एथिरे होता विभिन्न प्रक्रियार पाई जल अत्यंत आवश्यक। माने कोषरे होता स्थिति और एथिरे होता विभिन्न प्रकार पाई जल आवश्यक होता है। झाड़, परिस्रा, निश्वास शरीर जल क्षय होता है। कौन जल क्षय होता है? फास्ट पॉइंट हूँ झाड़, परिस्रा, निश्वास शरीर जल क्षय होता है। ताहार भरण पाई प्रतिदिन 3-4 लिटर पानी पीवा उचित। शरीर में जलीय अंश कमिगले शरीर अवश हो जाए, माने क्लांत लगी थाए और असुस्थता प्रकाश पाई थाए, माने देह सुस्थ रही पारे नाही। तापर मु ए जाए पढ़ी दूची। तापर मु ए जाके मु किछि शॉर्ट क्वेश्चन प्रिपरेशन करके रखी जोठार कि मुझे शॉर्ट क्वेश्चन देखा जहाँफल कि तुम स्क्रीनशॉट नहीं जाओ, स्क्रीनशॉट नहीं कि पढ़। तापर मु नेक्स्ट पेजटा ये करछि। जोटा भी किसी डाउट हुए मत कमेंट बॉक्स रे आपन जणाइबे, जहाँफल कि मु डाउटा क्लियर भी करि। जोटा अक्षर किसी बुझीपारना देहरे मत कहे। मु शॉर्ट क्वेश्चन प्रिपरेशन कर देछि, आ तुमको किसी भी टाइम लगे नहीं, सीधा सड़क एठू लिखिकी भी पढ़ी पार। सब विषय भी शॉर्ट क्वेश्चन देवी ये वीडियो माध्यम से, तेणु ये विषयटा मुझे पढ़ाऊँगी। आर शॉर्ट क्वेश्चन मुझे दे दूँगी जमती कि समस्ते लिखिकी पढ़ी पार। ये शॉर्ट क्वेश्चन हूँ 41 नंबर जाए 41 नंबर जाए मुझे पढ़े, तेणु मुझे 41 नंबर जाए ही शॉर्ट क्वेश्चन देखा। तापर मु आगामी वीडियो रे ताठू अधिक पढ़ेबी और तापर 41 नंबर ठू मुझे शॉर्ट क्वेश्चन देखी। तेणु मुझे आज में एतिक रोचे। आ शुण जोटा भी तुमको न आसे, जो भी तुम डाउट रही जाए मत ये पचार, जहाँफल कि कमेंट रे भी लिखिकी दब। मुझे कमेंट रू किसी आंसर माने किसी क्वेश्चन जानिकी मु निजको माने हेटार आंसर देवाई भी चेष्टा करी। तापर आम धीरे धीरे एपटे भी आसी पढ़िया। मुझे धीरे धीरे कोर्स भी कवर करदेवी वर्ष के भितर। तेणु आज में एतिक आगामी वीडियो आम देखा रोचे।